शेर शहदाद कोट गोठ सोनू खान बिरोही खां मोहम्मद रफ़ीक बिरोही पंहिंजा दर्द ओरींदे लिखे थो। हिन दिल जी कहिड़ी ॻाल्हि कजे, हिन अखियुनि जी कहिड़ी ॻाल्हि कजे। हा साईं, हिन दिल जी कहिड़ी ॻाल्हि कजे, हिन अखियुनि जी कहिड़ी ॻाल्हि कजे। अखियूं बि वञी उते अड़िजी पवंदियूं आहिनि जितां वापसी वरण जो को बि रस्तो नाहे हूंदो। ऐं दिल बि हुन माण्हू सां फासी पवंदी आहे जेको क़िस्मत जी लकीरनि में कॾहिं कॾहिं लिखियलु ई नाहे हूंदो। पर दिलि जा आरा आंगल थी पवंदा आहिनि त काश इहो माण्हू मूंसां ज़िंदगीअ में हमसफ़र थी पवे। हमसफ़र कुझु घड़ियुनि जे लाइ, कुझु ॾींहंनि जे लाइ त थी पवंदा आहिनि, पर ज़िंदगी भर जे लाइ हमसफ़र थियणु इहा त क़िस्मत जी ॻाल्हि हूंदी आहे दोस्तो। असां जूं अखियूं बि हुन महबूब माण्हू सां अटकी पियूं हुयूं, हुन चंड जहिड़े पिरीअ सां अटकी पियूं हुयूं जंहिंखे असां पंहिंजी दिलि ॾेई वेठा हुआसीं ऐं हुन बि असांखे पंहिंजी दिलि ॾेई छॾी। हुन महबूब माण्हू सां कुर्ब कचहरियूं कंदे कंदे ॾींहं गुज़री वेंदा हुआ, रातियूं गुज़री वेंदियूं हुयूं। वचन ऐं वाइदा थी विया, कसम ऐं कौल करार थी विया, न छॾण जा न छॾण जा। पर छा थो करे सघिजे, मुक़दर जो सिकंदर, मुक़दर में जेके ॻाल्हियूं हूंदियूं आहिनि उहे ज़िंदगीअ में ज़रूरु पले पवंदियूं आहिनि। हू बेवफ़ा त न आहे, पर बेवस ज़रूरु आहे। ऐं हू अचानक ज़िंदगी जी राहुनि मां देश छॾे परदेस हलियो वियो। पंहिंजे देश मोटण लाइ बि मूंखे सालनि जो इंतज़ारु करिणो पइजी वियो। उन परदेसी पिरीअ खे दिलि अॼु बि मयारूं ॾिए थी त मुंहिंजा परदेसी पिरी, का राति नाहे गुज़री, को ॾींहुं नाहे गुज़रियो जो मूं तोखे सारियो न हुजे। मुंहिंजा परदेसी पिरी, सच जे पुछी त को ॾींहुं नाहे गुज़रियो, का राति नाहे गुज़री जो मूं तोखे सारियो न हुजे। तुंहिंजा उहे प्यार, तुंहिंजो उहे मिठियूं मिठियूं ॻाल्हियूं, तूं हथ जूं आङिरियूं मिलाए जेके कुर्ब ॾींदो हुए मुंहिंजे सीने ते लेटी, चवंदो हुए रफ़ीक जानी मुंहिंजूं तोसां 32 दिलियूं आहिनि, रब पाक कंदो पाण कॾहिं बि धार न थींदासीं। मञा थो तूं बेवफ़ा न आहीं, पर बेवस ज़रूरु आहीं पिरी, ऐं बेवस त आउं बि आहियां, छा थो करे सघां। तूं जॾहिं परदेस हलियो वएं तॾहिं मुंहिंजूं अखियूं ज़ारो क़तार रुनियूं हुयूं। ऐं बेवस ऐं लाचार थी वियो हुअसि। हाणे त तूं ईद जे चंड खां बि महांगो थी वें। ईद जो चंड बि साल जे सफ़र ते ज़रूरु नज़र ईंदो आहे, पर मुंहिंजा प्यारा पिरी, उहे चंड जा टुकड़ा तुंहिंजे दीदार लाइ हाणे हिकु साल न पर सालनि जा सफ़र करणा था पवनि। कंहिं शाइर जूं सिटूं आहिनि त विछड़ी विछड़ी विखरी वियासीं, हाणे सभिनि खां विसरी वियासीं। विछड़ी विछड़ी विखरी वियासीं, हाणे सभिनि खां विसरी वियासीं। तो न सुञातो मूंखे मिठड़ा, तुंहिंजे भरमां गुज़री वियासीं। जोबन जूं ही सभु हदूं हित, मरंदे मरंदे उकरी वियासीं। विछड़ी विछड़ी विखरी वियासीं, हाणे सभिनि खां विसरी वियासीं। मुंहिंजा परदेसी पिरी ऐं उहे साॻियूं शहदाद कोट जी गलियुनि में तुंहिंजो इंतज़ारु कंदड़ सोनू खान बिरोही ॻोठ जो मोहम्मद रफ़ीक बिरोही, तुंहिंजो दीवानो, तुंहिंजो प्यार, तुंहिंजो अखियुनि ठार, तुंहिंजो दिलदार। अलाह पाक तोखे ख़ुशि रखे, शाद हुजीं, आबाद हुजीं, गुलाब जे गुलनि जी टिड़ंदो रहीं, महकंदो रहीं।